कइसे हीरो, बोजा गेस ना? अरे बोजाय तो तोर सहेली के मया में हूँ। ये अतका गदगद ले कइसे किल्लास रे? नेहा के प्यार में फींग के काकी। नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी, आज के वीडियो में आप मन ला बताबो गुइयां छत्तीसगढ़ी फिल्म के first day box office collection के बारे में। जी हाँ संगवारी हो, फिल्म ला एक दिन कंप्लीट हो चुके हवय छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में रिलीज होए। तो संगवारी हो, ये फिल्म ह एक दिन में कतका कमाई करे हवय, एकर बारे में आप मन ला डिटेल देखे बर मिलही ये वीडियो में। साथ ही साथ फिल्म में कतका बजट हवय, एकरो बारे में आप मन ला डिटेल देखे मिलही ये वीडियो में। तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखिए संगवारी हो। आप मन से हाथ जोड़ के निवेदन हवय कि चैनल में नया हवा तो अपन चैनल सब्सक्राइब जरूर करिए, काबर कि संगवारी हो, आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के चैनल में डेली आतेच रथे। तो चला संगवारी हो, ज्यादा देर न करते हुए वीडियो ला स्टार्ट करथन। तो सबसे पहले आप मन ला बता देना चाहत हूँ संगवारी हो, फिल्म के कलाकार देखे बर मिलत हे हमन ला अमलेश नागेश, छत्तीसगढ़ के कॉमेडी किंग कहे जाथे, हेमा शुक्ला जो कि छत्तीसगढ़ के एल्बम क्वीन कहे जाथे, क्रांति दीक्षित हवय संगवारी हो, साथ में कॉमेडी के तड़का लगाए बर हवय नितेश कॉमेडियन, आर मास्टर, ओमी स्टाइलो, अउ बहुत सारा कलाकार हे संगवारी हो, सबके नाम तो नहीं ले सकूँ काबर कि वीडियो बहुत ज्यादा लंबा हो जाही। साथ ही साथ आप मन ला बता देना चाहत हूँ संगवारी हो, फिल्म ला बनात हवय मोहित साहू ह, अउ फिल्म के कहानी लिखे हवय खुद अमलेश नागेश सर ह। जैसे कि आप मन सोच सकत हव संगवारी हो, अमलेश नागेश सर ह जब ओकर कॉमेडी वीडियो लॉन्च करथे अपन यूट्यूब चैनल में, तो बहुत ही ज्यादा मिलियन में व्यू पार हो जाथे अउ बहुत ही जबरदस्त कॉमेडी के साथ भी अपन स्क्रिप्ट ला प्रदर्शित करथे। तो आप मन खुद सोच सकत हव, जब वो कॉमेडी ला अपन अतका जबरदस्त लिखथे, तो अपन जो फिल्म बनात हवय ओकर कहानी कतका जबरदस्त होही। काबर कि संगवारी हो, मैं तो ये मूवी ला देख के आ चुके हवं, मोला बहुत जबरदस्त लगे हवय ये मूवी ह। अगर आप मन भी देखे हो मूवी ला, तो आप मन कमेंट करके हमन ला जरूर बतावा कि ये मूवी आप मन ला कइसे लगे हवय तेला। तो चला संगवारी हो, बताथन फिल्म के बजट कतका हवय तेला। तो संगवारी हो, बजट के बारे में तो वैसे पहले भी वीडियो बना चुके हवं अपन चैनल में, अगर आप मन नहीं देखे हो तो आप मन जाके देख सकत हव। मैं आप मन ला मैं क्लियर से बता दे गे हवं कि फिल्म के बजट कतका हवय तेला। फिर भी आप मन ला एक बार अउ बता देथन संगवारी हो कि फिल्म के बजट कतका हवय। फिल्म के बजट संगवारी हो, अमलेश नागेश जी द्वारा बताया गया हवय 40 से 45 लाख के बीच में संगवारी हो फिल्म पूरा बन के तैयार हो चुके हवय। साथ ही साथ संगवारी हो, फिल्म के बजट में 40 से 45 लाख के बजट में जो प्रमोशन करे हवय फिल्म के, ओकर बजट नहीं जुड़े हवय, तो फिल्म के बजट कुछ अउ ज्यादा हो सकत हवय, एकर अभी क्लियर जानकारी नहीं मिले हवय। आप मन ला बता देना चाहत हूँ संगवारी हो, ये फिल्म के कमाई के बारे में, छत्तीसगढ़ के ऐसे छत्तीसगढ़ी फिल्म है संगवारी हो, जो कि सबसे ज्यादा ओपनिंग लेके सब फिल्म के रिकॉर्ड तोड़ चुके हवय। तो ओपनिंग कतका के ले हवय, आप मन ला बता देना चाहत हूँ संगवारी हो, जहाँ तक आप मन ला बता देना चाहत हूँ कि ये मूवी ह 38 थिएटर म रिलीज होए हवय। थिएटर, सिनेमा, टॉकीज, मल्टीप्लेक्स सब मिला के 38 टॉकीज मिले हवय छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री म। अउ हर टॉकीज संगवारी हो हाउसफुल गे हवय फर्स्ट डे फर्स्ट शो म। तो संगवारी हो, यही सेती म ये मूवी ह छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री म सबसे बड़े ओपनर साबित हो चुके हवय संगवारी हो। फिल्म फर्स्ट अपन ओपनिंग के दिन म ये मूवी कमाई करे हवय संगवारी हो 35 से 40 लाख के बीच म संगवारी हो। ये मूवी के first day box office collection आ चुके हवय संगवारी हो। जैसे कि आप मन बता देना चाहत हूँ, फिल्म के बजट हवय 40 से 45 लाख और ये मूवी ह पहले दिन ही अपन कमाई कर चुके हवय 35 से 40 लाख। तेला हिट के टैग पहले दिन से ही मिल चुके हवय संगवारी हो। तो ये तो रहिस एकर first day box office collection संगवारी हो। देखथन के आज 9 तारीख हवय, तो आज ये मूवी कतका अच्छा खासा कलेक्शन करथे, काबर कि आज हे शनिवार, तो ये मूवी के कलेक्शन में कुछ उछाल हमन ला देखे बर मिल सकत हवय। तो फिर मिलबो संगवारी हो एकर दूसरा दिन के कलेक्शन लेके, तीसरा दिन के कलेक्शन लेके। जब तक ये मूवी थिएटर में चलही, तब तक आप मन ला ये मूवी के कलेक्शन के बारे में वीडियो हमन के चैनल में देखे मिल जाही, तो चैनल सब्सक्राइब करके जरूर रख ले रहिहा। तो फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में कुछ अउ नए छत्तीसगढ़ी फिल्म के जानकारी लेके। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, बने रहा हमन के चैनल में।